हम का गम खानन त मैं नरा लगे चले गए जेल में, तुम विलीन होवो। हमें छोड़ दे भगवान कसम साहब, हमने नहीं मारो, हम अपनी कसम खा के किया, भगवान कसम हमने नहीं मारो, हम जहाँ कहो जोन मंदिर पे कहो जोन साहब से कहो, हम उसे कह दे, भगवान कसम हमने नहीं मारो। अरे हमें नहीं मालूम हमने कोऊ से, नहीं तो आएंगे ना हमें जरूरत है कोऊ की, ठीक है? हमारी तो बिटिया चली गई है, और जो भओ सो भओ, हमें नहीं लगाउने बा रिश्तेदारी तुमसे, ना हमें बनाउने आ, ना हमारे दो हैं, आइयो नहीं तो। सुनो साहब, सुनो साहब हमारी बात। देखो लात दे के जो हाथ तोड़ा हमारा इनने, और देखो बिल्कुल हमें तो इनकी रिपोर्ट करना। कोनो फांसी की सजा बोला सो तो बात है, वो बा भी कम है, फांसी की भी कम है सजा उके। हमेशा लड़के की गलती का मानी है, कब हमारी की भी मान लेंगे कि हमारी भी गलत हो गलती है, सरासर गलती है, सो माने गलती। अरे राम, राम, राम। पूरो घर सूनो हो गयो, आय भगवान साहब। सूनो तो होई गया, मोए दिल से पूछो, मोई बिटिया कितनी मोए प्यारी हती। आज करवा चौथ आ रही, गाँव भर की बहुएं बिटियां उपास ही रह रही, मोई बिटिया होती तो फोन लगाउती, मम्मी हमें करवा चौथ को सौदा लवा दे। होती सो खूब लवा देते सब कछु, लेकिन हम जा आई के आए हैं कि अपन नन पावना गलत तो नहीं फंसा दओ है। आई मानी फंसाओ गलत, बे गलत है, उन्हें जान पूछ के उन्हें कछु खुआ है, मोई बिटिया हो मार डारी। हमें तो ना इसे लगत है कि उतना देखिए पावने रो रहे थे, सो हमें तो लगत के भाई गलत सो कह दओ अपन ने। आई मानी करे गलत, वो भाई हत्यारवा है, उसको जेल में डरो डरो सारे हो सड़ाए। बिल्कुल कड़वावे को नाम नहीं लेने उसको। अरे हम तो इसे कह रहे हैं कि जैसे देखिए अब अपनी बिन्नू की आदतन को तो पता ही है, एक दा की है तो खबर। काय की? जब हल्के में अपन ने उन्ना नहीं के ले रहे थे, सो गई थी, सो कुआ में कूद गई थी। वो तो जा कहो तो आदमी हते सो हो। सो जब तो वह नाबालग हती, वह का समझती जब के कुआ में गिरने आउत के का होने आउत। अब तो आप कहीं तो इन्हें जान पूछ के करे ऐसो। नहीं, से नाटक से कहीं ले लेती बा। सो जब उको बचपना हतो सो करत थी। तो हम लगत है, मतलब अपने मन से लगो सो हमने कही है, बाकी। तो मैं ऐसी कर लगे बाप हो के और मोई बिटिया की ऐसी क्या कह रहे? ये तो हम तो ऐसी है कि भाई गलत ना होगा, हो के खुद मर गई हो, अपन ने बताओ पावनन हम आप खुद मर गई, ये खुद यही ऐसे मरा थे कहूँ कौन खुद? हाँ, पने प्राणन की नहीं देखे कि हमें मरने के नहीं मरने। हाओ जात बा सांसिया। सबको डरात अपने प्राणन को। जान पूछ के कन्नन के कड़न ने खा लाओ। मोए बहन बच्चा का कोऊ नहीं बचा। अब मूंद जाओ, काहे रो रही? तुम्हारे भानज भज्जा ने तो जैसो हमारे संगे करे, सो अच्छो करे। भानज भज्जा ने का करो बताओ, उनको कोऊ नहीं बचो, अब जिंदगी के लाने अकेले हो गए। कैसे नहीं बचो? बचे हैं वे पूरे पुलिस वाले और पूरे वे कैदी जितने हैं सब उन्हीं के, अब वे वहीं रहे अब, इतनी आओ उन्हें सब बचे, अब तो उनको वही होगा पाई बाय। पुलिस वाले बचे और कैदी? कैसी बात कर रहे समधी साहब? ऐसा ही बात कर रहे समधन जू। मार डाई उन्हें बिटिया हमारी सो हम तो पहुँचाए उगे। कीने मार डाई? वही ने। तुम्हारे भनेज ने। भनेज ने? वो कौन ननता है? ऐसी बात ना कहो समधी साहब, बताओ तो इतने सीधे हैं हमारे भनेज भज्जा के का बताएं। तुम्हारे भनेज भज्जा तो इतने हैं बिल्कुल दूध के धुले या फिर रहे। हाँ, जा तो तुम गलत कह रहे हो, देखो, हैं? गलत क्या है? वो का हमला भी खुद मर गई, उज्जे भनेज बहू को तुम वो फंसा रहे हो समधी। पूरा गाँव में या तो संसार में या मोई बिटिया कबहूँ ऐसो कदम नहीं उठा सकत। मोई बिटिया नहीं हती ऐसी। जो तुम्हारे भानेज भज्जा ने करे। बिल्कुल नहीं, जो तो तुमने गलत करो समधी साहब ऐसी कह के। तुम्हें कैसे पता कि वह खुद मर गई? मतलब फिर तुम भी वही में साजिश में शामिल कहाँ ही तो? अरे ऐसी बात नहीं है, देखो हमारे भानेज भज्जा इतने सीधे हैं, बताओ आज तक हमसे कबहूँ ऊंची आवाज में बात नहीं करी क्या उनने? एक रिपोर्ट तुम्हारी डरने से मैं दिखाने तुम्हें खुद तो ही भानेज भज्जा लो, इतने नहीं लगी जाने कसाय मसाय। सब रे जाने इकट्ठे घर भाजे, एक रिश्तेदार हैं जो नहीं बता रहे सासी के कीने मारी हमारी बिटिया। जो तो गलत करो है समधी साहब, कछु भी कहा जो तुमने बहुत गलत करो। एक दे बहुत अब पूछ नहीं, तुमने तो कहो सबने साजो, हमारी बिटिया मार डाई, तुमने तो कहो जो साजो। सबके मन की हो गई, तुम्हारे रिश्तेदारन की, तुम्हारे घर कन की, सबके मन की हो गई, हमारी बिटिया खा लई सो। तो तुम्हें जो कैसे पता कि उनने मारो है, जो बताओ। इते डई मिली, इते डई मिली मोए तो, को ना बता दे। तो डई मिली सी को जो मतलब है कि उनने मारो भनेज भज्जा ने। आहान दयान गाँव के मार गए, उके घर से वही तो मारे, को मारे? आई तो का पता, हमने सुनी थी कि वो गुस्सा है, आवती गुस्सा में खा ला उनने कछु। हाँ, बात, रोटी इनने नहीं दई उके खावे, हाँ। रहन तो दो, हमारे घर एक दो दे आएंगे भनेज बहू, हमने बुलाओ है, इसमें तन तन में गुस्सा हो जाती, तना की नहीं उन्हें टाइम से रोटी दे पाउती सो। हो जा, अब भैया सो शांत, उनकी बनी जाओ तो फिल्म बन रही उनकी, सो भैया शांत। कितने हैं जो तो बता, हमारे भनेज भज्जा कितने पहुंचा दा है सो? जेल में है, जेल में। उतई लाल केवरिया देख रहे। जेल में पहुंचा दो। हाँ। देखो तो अपने मन से शर्म नहीं आई। जे फालतू बात नहीं है, शर्म मैम सुन लई। ये तो हमारी बिटिया में हमसे कहा करत के शर्म नहीं अगर। तुम्हें नहीं लगा शर्म कि जो ऐसा कहा, कहा तुमने? खुदा नहीं लगी बिल्कुल शर्म। तो तना पूछताछ तो कर लेते कि का बात सही है, एक तरफा से नहीं होता ऐसो न्याय कि तुमने हम मार ला के मैं अगर मार दई सो मार दई, कहानी जो बताओ है। तो तना हम उनको भनेज भज्जा को मुंह देखते, तुम्हें लगत है जो बताओ, आज तक हम तुमसे ऊंची आवाज में बात ना करी जे भज्जा ने। ऊको मुंह में देखने, ऊ कितने देखे हम पछाई, हत्या है कहूँ, ऊको का देखने हमें? हत्या तो है ही। पता। दया नहीं आई है उसका, बता तो। जियत बिटिया मारा, फूल सी बिटिया मोई। आज नहीं खाई मोई बिटिया पे। एकदम वो फोन लगा देतो कि ऐसी बात है भाई, तो गराई लगन लेती, मैं अपने घर लुआ जातो, कम से कम इतना चार्ज तो ना लेतो। बिल्कुल, जो तो हम बिल्कुल नहीं मान। अरे हमें नहीं मानो हमने कोऊ से, नहीं तो आएंगे ना, हमें जरूरत है कोऊ की, ठीक है? हमारी तो बिटिया चली गई है, और जो भओ सो भओ, हमें नहीं लगाउने बा रिश्तेदारी तुमसे, ना हमें बनाउने आ, ना हमारे दो हैं, आइयो नहीं थे। समधी साहब, हम मान रहे हैं कि देखो भनेज बहू चली गई है, ऐसे तुम बहुत गुस्सा हो या कछु भी, लेकिन ईको जो मतलब है कि तुम कछु भी कहत रहो। कछु सांस ही ना कहबे। जब बिल्कुल सांस ही नहीं है तो पूरे गांव में पता कर लो कि हमारे भनेज भज्जा कैसे हते। कोई गाँव में कह दे कि आज तक उसे लाके जाने होवे। गाँव भर के आंगे तो उन्हें मारी, अकेले में मारा ही थे घर में हो। अरे तो सबको जानत है कि जो आदमी कैसा होत है। सूधो आदमी हो जो पेट में दांत हो तूके, तुम हमें ऐसे कहा? तो काका इतने सीधे रहते। ले रन दे। उल्टो फंसवा दा हमारे भनेज भज्जा। सीधे रहत में कुटिया में हो गोरिया फोरत। हाँ, हाँ, समधन जू, ऐसा ना कहो, ठीक है? कैसे? तुम्हारी बिटिया में गुण हुज्जे जन माया गई है, दूसरा नाल लच कुलच लगा के चली गई। तुम सुनो, हमारी बिटिया एन चली गई लेकर, अगर तुमने वहाँ कहो कछु बात, तो फिर हमसे बुरा ना हुज्जे को, सुन लई तुमने? पूरी रिश्तेदारी हम पे माँ कोनी हमें धर दें, अब ऐसो दी बनी जाओ, बता दी हमने तो। बता तो, हम तो आए थे कि भनेज बहू है नहीं है, सो हम आए हैं उधर गूगल। सही तो लावे हाँ आई तुम्हें। हम लावे कहे, हमें का पता कि तुमने हमारे भनेज भज्जा जेल में पहुंचा दा है। भाई जो गलती करे की सजा तो मिले, भोगने तो गए आई। कम से कम सीख तो लगे। चली गई वो तुम्हारे भाणेज को हमें तो बैठे रहन देते। जो तो गलत कर रहे हो, तनक तो सोच समझ तो लेते। हमने सोच ला सब। तनक को हम बताउने भी तो आए रिश्तेदारी में, जो बता दो सब अकेले अकेले में हो जाते हैं। हाँ। रिश्तेदार में को पता नहीं है कि का होगा, तुमने अकेले अकेले पहुंचा दो जेल हमारे लायक, हाँ। बुलाओ सो कौन कौन रिश्तेदार है, की की कहेंगा माऊ ने हमारी बिटिया से पूरे रिश्तेदार जाने बे, एक नहीं बचने। सबके घर तार ना टंगवा दे, तो हम कह के हम जब मूछ मुड़वा दें अपनी। तनक अपनी बिटिया के भी तो पूछ लेते गाँव में। मैं पूछ ले उसे, मार गई सो। हाँ, तो मारा ही सास करने, अब का पूछ लेबे उसे? उन्हें नहीं मार गया, ठीक है ना? हाँ, कौन रिश्तेदार खबर तो दे देते कि ऐसा होगा। तुमने जो कछु सब अकेले अकेले कर ला है, जो बता। काई ले हम तो, हमें उन्हें तो फोन लगाओ, उन्हें नहीं बताई कि हमने ऐसो कह दो। तो मुझ सास के ना मार आई और तो हमें फोन लगा दो। अच्छा, ऐसो को जगह जो बताओ, मार के तुम्हें फोन लगा दे। ताकि तुम अपने दिमाग से तो सोचो, कोई आदमी अपने हाथ में मार के फोन लगा दे, अगर ऐसे ही हो तो मार के भागना चाहते थे, रुकते तुम्हारे अपने जीव दुखावे के लाने लगा था कि अब हम बेदे जात हई। हाँ, ऐसे पागल तो है कि अपना आदमी, साजो आदमी हम मार डावे जो बता, घर अपने बाप बात को कहते अपने हाथ है ना। बैटरी लगाई थी। अरे तो मोरो बेटा, का हो गा मोरे बेटा के लाने रे। ओ प्यारा बेटा, ई घर में हतो तो पिए के पानी देतो, हम बैठा तो मोरो प्यारो सुख दिखानो बेटा रे। जीजा जी, मोंग जाओ। अब का मोंग जाओ, का करिए रे। ओ मोरे प्यारे। अपने को रन मारी है, दूसरन को ना। फालतू मोह नहीं, सुन लई। हम जब से लगे सुनबे। तो हम भी तो जब से कह रहे हैं तुमसे। इन्हीं को हाथ हुज्जे, जितने भी इनके रिश्तेदार हैं, इनको हाथ हुज्जे, हमारी बिटिया है, इन्हीं ने खा लाओ। हाँ, यही खिलाने तो हमारा हाथ है, तो हमारा हाथ हो तो ना, से तुम्हारी देरी, इतने नहीं आउती अपने घरे। इतने आई फा बगरावे के लाजे। हाँ, फा बगरावे आई है। का समधी साहब, सब कछु हो गओ के अबे नहीं भओ बेटा, हन को कछु। सब हो गओ। कहाँ गओ हमारो बेटा, जो हमें तो दिखा दे किहाँ गओ। कछु भओ के नहीं भओ, बेटा को समझा जा किहाँ गओ। तुम्हें ये पता तनक मनक समधी साहब। किते है? उतई है जेल में, उतई चले जा। तो जेल में केने पहुँचा? हमने पहुँचा। काहे? काहे? हमारी बिटिया मार आई सो, हम पहुँचा। हमने मार आई का? ओ कौन अंत है? अपने हाथ में तुम्हारी बिटिया मार गई, हम उनको भतीजे को लगा रहे तुम। ते मो का नहीं मारे सो अपने हाथन, हमारी बिटिया कैसे मार गई अपने हाथन? ऐसे मर गई के बाद लाशो धरी थी। हओ, लाश। तो लाशो पी रही तुम्हारी बिटिया। हओ। तईं ने पिवाई हुज्जे सो। अरे हमने ने पिवाई, अपने हाथ और पी लई। यही ने दई हुज्जे तो बजार तो ये पतो है। अरे यार, हमें धरी थी जो हम उते गए जो उते मिली नहीं हमें। अच्छा, तुमने देखे है तो क्यारा में धरी थी? हाँ। तुम्हें खुद जाना चाहिए, तुम्हें पहुँचाओ हमें, तुम्हारा खुद हाथ। बोलो समधी साहब, ठीक है? हाँ। तुम जो बताओ, तुम दूसरों पे विश्वास तो करो, तुम्हें को कह रहा है तो। का विश्वास कर लेवे हम? जब हम कह जाए हमारी बिटिया ऐसो कह नहीं सकत। तो हमारा भानस भज्जो भी ऐसो नहीं कह सकत, को हम मान नहीं सकते। सो मई जाओ, उतई कहो इते, हमसे ना कहो, ठीक है? तो हाँ। तो सोचते तो ना, जो बता, तुम्हारी बिटिया चली गई तो जो मतलब नहीं है, कौन ना मार रहा है। हाँ, उन्हें ना मारो। तुम तो ढंग से बोलो। तुम कह रहे चचन चचन बोल रहे दूसरे आदमी, तुम्हारे तो दोबारा यहाँ तो याद आने खड़ा मच्छर ना, ये तो ऐसे हथकड़ी डरी चली है जो। उस आ जाओ। ढंग से बोलो तो ना कि तो जो नंगा के तो बिटिया चली गई। हमारी बिटिया चली गई, हमारी छाती से पूछो। तो दूसरा ना खा ले हो कि तो बिटिया चली अपने गुनाह के। खा ले, जैसे हमारी बिटिया हम खा ले, जैसे हम खा ले। अपनी बिटिया के गुण नहीं है कि तो कैसी हती बिटिया। हमारी बिटिया कैसी हती बता दे, पता है, सब पता है, ठीक है, मुंह ना खुलवा। तो एक जब हम आती आती ना, जब देखो बात ही बात कहत रहती, मुंह तो लाते भड़ंज भज्जा से बात हमसे तो कती, हमसे कती, हाँ, बिटिया ऐसी है। जब नहीं कही ऐसी, हाँ। आप आज कैसा मुंह खोले आओ? आज कैसा मुंह खोला, लेकिन जो नहीं तो अपने मन से नहीं लगा था, बताओ तो। नहीं लगा, भाई गलती करो कि सजा तो मिले ही। सजा तुम्हें मिले जो अपनी दमाद पहुंचा दो जेल। हमें काय की सजा मिले? हमने माओ का? बिना गलती को पहुंचा है। आओ, पहुंचा है। अपने मन से नहीं लगा था, बताओ तो हमारे घर आके बैठे ऊपर से हमारी भड़ंज भज्जा जेल पहुंचा था। घर में कोई नहीं, उसी को जो मतलब नहीं है कि तुम उन्हें किसी ने कछु भी करो। खूब करने हमें तो। हाँ, खूब कर ले करने। जो करने हो सो। काई ने? हम वो भोग ले। हाँ, हो ही रहा है। हाँ, हो ले। तुम्हें भोग नहीं है। वो हो ले। हाँ। हाँ। ये मूछें बनी चली जा ले माई। हम का चली नहीं। हाँ। तुम्हें ठंडी आई है? हमें तो है ठंडी आई। करवा ले। हो ही है। हाँ, बिटिया अपने गुनन में आ गई। ते न माओ अपने गुनन, बिटिया अपने गुनन में आ गई। सौदा हमने सुन लई। कबे? कबे? अब हमने देख लई जो चीज बचल नहीं है तो खा के मर गई। हाँ। हाँ, तुम्हारी बिटिया तो अब कहाँ, कहाँ, कबे? तुम आ गए थे अपने घर से, आ गए थे देखबे। हाँ। हाँ। यही नहीं दाओ, यही नहीं दाओ चाहे। हाँ। सही के, यही नहीं दाओ है। हाँ। हाँ। हाँ, हम तो जे नहीं कहत फिर सब हमारे तो नहीं फिर रहे। जे तो मत हमारे जो हुआ तो जे तुम्हारे खानदान में। हमारे खानदान में नहीं, तुम्हारे खानदान पे नजर जो, ठीक है ना? तुम्हारे खानदान की यहाँ मोड़ी खराब है। अपनी बिटिया के लक्षण नहीं है पता। तो हमें गुस्सा चढ़ गया तो भगवान साहब, फिर तुम जो जाने तो तमाशा हो जाए। तमाशा। इसकी मूछन में है कौन इसकी? ये तुम कम ना जानियो। घर पे कब्जा कर दिया बैठी थी। हाँ। घर में से कब निकाल दे, पूरे घर पे कब्जा कर लेवे। अच्छा बच्चा बनाओ तुम उनने कि खुद की बिटिया मार डालो, ये? हमने मारो? हाँ, वो घर तो में कब्जा शर्म नहीं लगी अपने मन से? कस के हमने मारो? हाँ, घर में कछु ना तो से कब्जा कर कैसे मिल गया है? ज्यादा नहीं करो हमारे लेखा। हमारी तो घर भरी बिटिया चली गई, हमसे तो पूछो हमें कैसा लग रहा हूँ। हमें तो नहीं लगा तुम्हारा तो खुद बिटिया के मरे से ज्यादा तुम्हारा खुशी है घर में पसार के बैठी जौन, ठीक है ना? तुम्हारा घर भरो आदमी चले जाओ तो तुम्हें कैसा लग रहा? तो पहुंचा तो दो हमारे ले कहाँ? पहुंचा दो। हो। अबे कहाँ है, तो तुम्हें जाने। हो, हमें जाने तो। तुम करो ऐसे ये करते करते तुम्हें जाने। हो। हाँ, हाँ, थे। अंडी बच्चा से जे पूरे घर से। तना सोचते तो क्या, का है? अरे, सोच काहे थी? हमका गम्मा खानन त मैं नरा लगे चले गए जेल में, अबे तुम भी नहीं हो वो। हाँ, राम दो, तुम भी ना खाओ, ठीक है ना? हाँ, अबे हम गम्मा खाए हैं। बच गए, कहाँ बच गए? इतने बचे हम, इतना ही हो। हम ये तो तुम्हें पहला पेड़ दे। पेड़ दे, हम खूब पेड़ दे। हाँ, तो ले हो गई, हो गई। हाँ, ये तो देखो, तो दुख मनावे तो जिया जिया पर ना आया कि अपने घर। भाई। हमें का पता कि जो उल्टा तो दुख मनावे आई कि हमें चार बातें कहवे आई। आए मैं टक्के बाप मताई, निकल बाहर। कोई? साहब ये आ गए। जा सही है, जो कने सोने पर सुहागा, हम अब लगाओ अच्छा केस, आओ, आओ हम देखत नहीं। हम भी देख रहे कैसे करवा रहे हैं। साहब नमस्कार। नमस्कार। चला भाई अदालत चल ले। काहे साहब? बयान देने होते। अच्छा, पेशी है? हाँ, पेशी है। हाँ, चलो तो हम तो ठाड़े हैं साहब। जाके साहब, हाँ। चाहे 10-20 हजार और ले लो आप, लेकिन सारे यहाँ ऐसी सजा बुलवाओ, ऐसी सजा बुलवाओ, जितनी देर मोई बिटिया भओ, मैं इतने उससे ज्यादा हो गए हुए। हाँ। हमारे तो हाथ जोड़ के जी बिना है। ऐसो नहीं होत। सच्चाई पे हो जो होए सो। पैसा लेके कछु नहीं हम कहे। ठीक है साहब। हाँ। जो तो बताओ, कैसा माँ भनंज भज्जा जेने पेर दओ? तुमने कोऊ से पूछी ताछी है कि ऐसी पेर दओ? तो तुमसे आउते का पूछबे हम? अरे तो पूछना तो आउते ही है तना के। जो हम ते देखे वही तो कहे। तो इनने कह दियो, तुमने विश्वास कर लिया उनकी बातन पे। होते हतो को। देखो साहब, जो झूठो केस नहीं, जो सच्चाई हुज्जे, वो हुज्जे, ठीक है? इन दोइयन ने एफआईआर करी है तुम्हारे भनेंज के नाम। अब फैसला सीधो अदालत में हुइए, तो कछु नहीं हुइए। चाहे फैसला अदालत में होवे, चाहे जा होवे, लेकिन जो सच्चाई हुज्जे, वो होवे, ठीक है ना? अपने गुनाह में गई थे, हमारे भनेंज भज्जा को ना लगा गए हो। तुम सुनो, अबे हम तुम्हारी अब रिपोर्ट करें, हम जब से लगे समझावे। ऐसी झूठी रिपोर्ट नहीं होता, ठीक है? झूठी नहीं कही हमने। कहने पे नहीं हो जाता रिपोर्ट। वो सब अदालत में हुइए सच्चाई को फैसला, ठीक है? सच्चाई जो हुज्जे वो होवे, ठीक है? हाँ, वो न्याय होवे। न्याय हुइए। हाँ, ऐसी झूठी नहीं कि पैसा में बिक जाए फिर। हमें तो खुद न्याय चाहने का, हमें नहीं चाहने न्याय। हाँ, तो न्याय की जो बात है, जो हुज्जे सामने, क्या अपने पैसन की बात नहीं आ जाए, बता दी हमने। हाँ, तो भैया, ना हम 1 रुपया की रिश्वत लेता है, ना जे काम करता। सब ई के आदमी हो जाने झील। हाँ, हम जे ज्यादा ही बोल रही जे। जब से आई, जब से इसने मूड पकड़, मोए तो दिमाग खराब है, मोई मोड़ी चली गई घर भरी। और इसने बिल्कुल मूड खा ला जब से आई। तुम्हारे मूड से मतलब नहीं है, वो तो जी की उमें गलती हुई है उजे। तो गलती तो सब आपको दिखाई रही हुज्जे। तो जो बताओ साहब, अगर न मारो होतो तो मैं खुद फोन लगाउती इनके लाने, हैं? तब तक आप भी तो सोचो साहब। वो सब सबूत के बाद हुई है सब, ठीक है? भनंज भज्जा कहाँ है हमारे? अदालत में, जेल में है, अदालत में पेश होने आज। अच्छा, पेश किया है आज? हाँ। तो हम चल रहे संगे होते, हम भी तो देखें कि को होते गवाही कैसी दे रहा है, कि झूठी दे रहा है, कि सही दे रहा है। गवाही के ऊपर सब डिपेंड रहता है। वो हम सब, हमें देने गवाही, हम सब देने। हाँ, तो तुम तो बने ही हो सब। चाहता ही हो कि पूरा घर हड़प्पे के लाने। तुमसे नहीं बोल रहे हमें। हाँ, ना बोलो, हमें खुद नहीं बोलने हैं। लोगन से हम कम बातें कहे, समझन जू। साहब, हम पहुँच सकत आपके साथ? जा सकत कोर्ट में। हाँ, तो देखने हैं हमें अपना बेटा। के हाँ। जा सकत, जा सकत, उमें फुई छूट है। हाँ, तो भाई, ये विनती कही जो, कब लो जाने अपन को? तो हमारे संग जाओ का? हमें बता दियो, हमें कौन पतो है किते अपनी। बताई, बिजा की जेल में। अच्छा, हाँ, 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 हाँ। पहुँचे जाजू। चलो तो साहब। किराया तुम ही देओ कि हमें अपना लगाना? हम काय पे किराया दें? आप तो पेड़े हो। हम पेड़े तो कत में लवा जाए का? तो हम लोग कौन किराया वाजू है? किराया नहीं है तो घरे बैठो। हाँ, हमें तो मिलन जाने जू। मिलन जाने तो अपने पैसा लगा के जाओ। पैसा कौन साहब है, 2-4 रुपया आप ही धान जाओ हमें। हम दे देबे तुम्हें। अरे जीजाजी, हम लोग आग चलें, ठीक है? कबे? हाँ, अबे चल रहे संगे होते ही। हाँ, हाँ, तो मिल तो आप भनंज भज्जा से, हाँ, कैसे पेर दओ ने, हम भी तो पूछे कौन न करो है ऐसो कि ऐसी झूठी या पेर दओ है। चलो साहब तुम। हाँ, चलो आओ। हाँ, चलो साहब। साहब, हमारी तो सुने जाओ जरा, हमारी सुनियो साहब। ओ साहब, सुनियो हमारी पहला, हमारी तो सुने जाओ। आइयो साहब, आइयो साहब, आइयो साहब। सुनो साहब, सुनो साहब हमारी बात। देखो, लात दे के जो हाथ तोड़ा हमारा इनने। और देखो, देखो, हमें तो इनकी रिपोर्ट करने से हमारी सुन लई जा। झूठी जन का है, अबे टोरे ना या फत्ती तो कर साहब तो टूट है के झूठ या के है, देखो तो, देखो जो लात दे दे जो। जो सब अदालत में बताइयो, ठीक है? लात धावे हैं तो भैंसिया कहू के लात धावे हैं तो टूट गए हैं, हम लोग ना काहे के लावी। अरे सही बात टूटा या तो पाए दे दे, ये दी लात पटक दे इनने, तो धड़ाक उड़का भैया। बनी जीत रहे सो अब दुनिया भर के अनुमान अरे लगा रहे। टूटो, सब टूटो है, कह रहे टूटो हम। नहीं टूटो तो चलो, मैं अदालत में चला होता ही भाई के साथ। चलो भैया। चलो, चलो। हाँ, देव गवाही क्या है तुम, हम देख लें तुम्हारी गवाही। साहब, हमने नहीं मारो, भगवान कसम साहब, तुम जिते कहो हम उते कौल खा ले, उते कसम खा ले, भगवान तक साहब, हमने नहीं मारो। आप जो बताओ, हमारी लुगाई हम कैसे मार ले, हम कैसे मार ले साहब, हमारी तो जिंदगी साहब नाश हो गई, बताओ, हम तो कोनो दिन के नहीं बचे, हमारा आदमी मारो, हमारा घर में कोई बचो, बताओ, हम ये उल्टो जेल में पेर दओ। साहब जो बताओ, जो कां को न्याय है। हमारी सुनो पहले, क्या है, जांच हो रही है न्यायालय में, तो पेश होने जो सबूत इकट्ठे हुए हैं, देखो ई चीजन में ससुराल पक्ष ज्यादा मजबूत पक्ष होत हुए, तुम्हारी कोई चलती नहीं जाऊँ मैं, उनकी बिटिया खत्म भाई, ठीक है, तुम्हारे साहब, उनकी खतम भई तो का हमारी लुगाई खतम नहीं भई साहब? आप जो बताओ कि हम काहे मारें अपनी लुगाई के लाने, आप जो बताओ। लेकिन सुन को आओ। आप सुनो साहब, हम तो आपका सुनाए साहब, हमें छोड़ दे भगवान कसम साहब, हमने नहीं मारो, हम अपनी कसम खा के किया भगवान कसम, हमने नहीं मारो। आप जहाँ कहो, जोन मंदिर पे कहो, जोन साहब से कहो, हम उसे कह दे भगवान कसम, हमने नहीं मारो साहब। हमें उल्टो बता दो, बताओ, हम वो दिन जेल में फिर रहे, कहाँ के ना। तो सुन रहे, ई चीजन में बिटिया को बाप और मताई होत मजबूत पक्ष कानून के हिसाब से। तुम्हारी गड़गड़ाई से कछु नहीं होने आए, इसे नहीं होने आए कि जो सबूत इकट्ठे हुए हैं, जो जांच हुई है, ऊके बाद तुम्हारा निर्णय हो जाए। तो साहब, आप जांच करो, आप जांच करो, आप अच्छे से जांच करो। है, कुछ नहीं हो सकता है। साहब, आप जांच कर लो, तुम्हारी जय हो जाए, लेकिन हमने नहीं मारो साहब, हमने नहीं मारो साहब, हमने नहीं मारो साहब, हमने नहीं मारो। कैसे कुछ नहीं होने आए। साहब, हमने नहीं मारो, हमें छोड़ दो साहब, हम बिल्कुल नहीं छोड़ दें। हमारी नौकरी चाट जाओ का? क्या छोड़ दें? साहब, आप जहाँ कहो, हम उते के तैयार है। हमारे बताओ, हमारे बाप मताई नहीं है, हमारा कोऊ घर में नहीं है, हमें कोऊ करवावे वाला नहीं है साहब, ने हमारी कोऊ, हमारा पक्ष रखवे वाला कोऊ नहीं है साहब, बताओ। तुम्हारे जीजा हुइएं, फुआ फूफा हुइएं, वे तो हैं तुम्हारे सहयोग करवे के लाने। अब का पता साहब भी आ रहे कि नहीं आ रहे, हमारा कोऊ नहीं है साहब, हमें छोड़ दो। सब है तुम्हारा। हमारा तो जे कोऊ है तो वही मर गओ, बताओ, हम तो कोनो दिन के नहीं बचे साहब, भगवान कसम, हमने नहीं मारो साहब। अरे तुम्हारी कछु नहीं चल रहे हैं, सब तो जांच के बाद साहब, आप जांच करवाओ, आप दिखवाओ, आप बड़े साहब से मिलवाओ, जी से मिलवाओ साहब, लेकिन हमने नहीं मारो, भगवान कसम, बड़े से मिले, हल्के से मिले, न्यायालय में बयान हुइएं, ठीक है? तुम चिंता ना करो, तुम्हें न्याय मिले, अगर तुम्हें नहीं कहो तो। हमारा तो जोन आदमी चलो गओ, वो तो वापस हमें आ नहीं रहा, लेकिन साहब, हमें ये उल्टो पिटवा दओ, हम तो जा सोचे साहब, हमें न्याय चाहने, हमें छोड़ दो, तुम्हारी जय हो जाए, हमें छोड़ दो, हमें कहाँ उल्टो। साहब, हमने नहीं मारो सही में, हमने कैसे कछु नहीं होने आए। जो कानून तो आप जिते कहो उते वो कह दे साहब, लेकिन हमें छोड़ दो। तुम्हारी तो चलती ही है, जो गवाह प्रस्तुत हुई है, जो जांच हुई है, ऊके हिसाब से काम हुई है, ठीक है। और कानून में मताई बाप जो पक्ष रखे वो मजबूत होत है, तुम्हारी कोई चलती नहीं है उनमें। तो साहब उनसे पक्ष रखवाओ, हम तो उनके हाथ गोड़े जोड़ ले, हम उनके पाँव पड़ ले साहब, लेकिन हमने भगवान तक नहीं मारा, हमारी लुगाई चली गई, अब हम तो कोनो तीर के नहीं बचे साहब। शांत, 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 शांत। हाँ, तो कहाँ गए साहब, हमने नहीं मारो, हमने नहीं मारो। हेलो साहब, हम हैं इनके देवे के लाने गवाही। और के हाथ तोड़े ने। बा, मैं कोर्ट में हो गया साहब। हाँ। भगवान, हमने नहीं मारो साहब। साहब, एक विनय हमें करने। हाँ, बोला। हमारा हाथ तोड़ा हो। हाँ। जो हमारे भतीजे को झूठो पिटवाए तो हमें दो दाव उन्हें पिटवाओ। किते? ओते जी। वो मैं सब भीतर हुई है। देखो भनंज भज्जा कैसो हाथ तोड़ डाओ। अरे वो तो हमें पता है, वो तो इनको भैंस भैंस की वजह से टूटो बोली उनने टूटो, लेकिन हमने भगवान साहब, हमने नहीं मारो। हमें छुड़वा दो, हमें कहाँ जबरदस्ती का पिटवा, भगवान कसम, हमने नहीं मारो हमें। विश्वास है भनंज भज्जा हमें कि तुमने नहीं मारो, इनकी बिटिया खुद मर गई हुई अपने गुना ने। तुमने मारी अपने गुना ने। बिटिया मर गई अपने गुना ने। भैया, हमें टेंशन हती तो हम तो कहूँ नहीं मरे, हम तो कहूँ नहीं मरे, हमें हती टेंशन। अब मरो सो तुम, अब मरो। अरे हमें आओ तो सपनो, सपने में का हो गओ, पड़ूनी पोतनी चलत थी बा, पड़ूनी पोतनी पी के मर गई। हमें तो जो सपनो आओ। गुड़गा तो सब बने आ सपने। ऐसो ना बोलो समझ। अरे तो हमें छुड़वा दे भगवान कसम, ले मम्मी पापा, हमने नहीं, हमने भगवान, हमने नहीं मारो। ठीक है ना, हमें को, ठीक है, हम हत्यारा आदमी सही से। हमारे वास्ते कोई नहीं, हमारी तो जितना बिटिया मर गई थी उतना ही से हमारी तो रिश्ता खत्म है। अरे तो हम पे विश्वास तो करत रहे, हमने भगवान कसम कहूँ हाथ तो छुओ, एक रापटा तक नहीं हमने मारो, बता तुमने हमें ये जेल में पिटवा दओ, जैसे हमारी लुगाई हम कहाँ मारूं के लाने बताओ। रापटा नहीं मारो, जान से तो मारो। रापटा मार देते तो कछु ना बिलाए। तुम जिते कहो उते हो, कौल खा दे उते हो, तुम जो मन नहीं कहो उते हो, तुम जिते उते हो, कह दे भैया, हमने नहीं मारो, हमने नहीं मारो। पेश भई जात है रिपोर्ट। तुम ये तो गलत कह के का करो, हमें का, तुम्हें का मिल जाए, हमें जेल में पिटवा के, हमें जो बता दे। जो करने के जैसी हमारी बिटिया की जान ले ली, ऐसी हमें तोई जान लेने। जान नहीं ले, इतनो घर दिखा रहा हमारा। सोई में बिराजने पूरा हाँ, तो घर तो ये नन्हे भरे धरे बिल्कुल। हम तो भरे। फूफा है। हाँ। फूफा राम दे, हमने नहीं मारो। फूफा का करन लगे, फूफा तो ये तो मनावे सबको। अब मोए तो हाथ ला तोड़ा। आवाज बता, आदमी मैं गलेगा, हमें उनको गम होगा और संग संग बता, हमें ये जेले पेड़ का फूफा, हमने फूफा नहीं मारो। बोल चढ़ो बोल पे, हम चढ़े हैं झोल पे। और हमारा तो विश्वास ही नहीं माना बेटा को। हमें निकवाले फूफा, हमने नहीं मारो। पैसा कितना लग जाए, 350 लगे तो लगा दे, मांग जा के ला। रो नहीं। ऐसा तो नहीं होता। कहूँ जेल के मुँह नहीं देखे कहूँ जीवन में। आज बता दे, लट्ठ मार रहे, मार खा रही, सब कुछ हो रहा। मार तो खा रही है। नहीं मिल रहा, हमने मार। ये तो कछु नहीं हुई है, सब फैसला हो जाए, ठीक है? फैसला हो जाए, भनंज भज्जो ना रो। ऐसे झूठे केस लगाए से नहीं जाता जेल, ठीक है ना? कैसे झूठ लगाता, कैसे चले गए जेल? हाँ, झूठो लगाता, पतो चले जात के झूठो लगाओ के सांसो। पुलिस भाई सच्चाई पतो कर लेगी, कैसी मरी है, पोस्टमार्टम में खुद आ गओ कि अपने हाथन मरी के कैसी है, किन्ने जबरदस्ती उन्हें खवाओ है। यही ने खवाओ जबरदस्ती, जा तुमने सही की, यही ने खवाओ। उन्हें नहीं खवाओ, भनंज भज्जो तुमने कहो जो बताओ, जब से लगे हुए कहवे के लाने। तो पोस्टमार्टम की रिपोर्ट तो आ गई ना, उमें का बताओ साहब, आप बताओ, उमें का निकरो? रिपोर्ट में तो सीधे साफ साफ बताओ कि जहर खा के मई। जहर खा के तो मई है, लेकिन खवाओ तो यही ने है कि नहीं? यही ने तो खवाओ है, जान पूछे। इनने नहीं खवाओ है, ठीक है ना, जहर। हमने नहीं खवाओ भगवान से, हम काहे खवाएं जे, बताओ। अब साफ साफ जो भी पता चलेगा कि जहर खा के मई, तो भी अब हम ये बताओ, अब जा कहन लगे कि यही ने खवाओ। अब ये कहते कि हमारी बिटिया का मारो है, फलाना कहो, ढिकाना कहो। हाँ, अब जहर खवाउन लगे। अब हम ही ने खुआ दो। अपने हाथन खुआ। नहीं लगा रहे, ऐसे उल्टे सीधे इल्जाम ना लगाओ हम पे, हमने भगवान से कछु नहीं करो। माई राम धई ले, मैंने कुछ नहीं करो, मैंने। विश्वास है हमें भज्जो तुम पे। बा हमसे लड़ती तो हमने वो कहूँ एक थापा तक नहीं मारी कि मैं कहा हम भैया जा खाए कज्जे अपने कछु। बड़ी फोन लगा लगा के लगी रही केवे। अब बा का सुख से खान दे। हमारे आगे लगा हो तो कब हमारे आगे कही होती तो हम बताऊ दे तुम्हें कैसी बात कही ने। हाँ, अब तुम्हें अकेले में का का कर रही, हमें का पता, बताओ। हमने राम धई इसे कहूँ थापा नहीं मारो कि जब कोनो कदम ना उठा ले, इसे कहूँ आज लो थापा नहीं मारो फूफा मैंने। अगर साहब मैं हमेशा दबे में रहा, दबे में। कोनो फांसी की सजा बोला सो तो बात है, वो बा भी कम है, फांसी की भी कम है सजा उके। हमेशा लड़के की गलती क्या मानी है, कब हमोरी की भी मान लेंगे कि हमोरी भी गलत हो। गलती है, सरासर गलती है, सो माने गलती। हाँ, सो तुम देखबे आ गई थी नहीं? देखबे भैया, हमें होते 5 में कह रहे हो, तुम्हें तई मारो। हाँ, सो होते इतई कर ले ठंडा को, काका भैया, मैं अपनी वही लगा चले जाऊँ। तो जे लो आ गए दिन तो हम तो मार डारते तुम्हें, जैसी हमारी बिटिया मरी तड़प तड़प, ऐसी मारते तुम। हाँ, तुम तो देखबे आए हो। अपने हाथ अपना घर को कोऊ नहीं सुन रहा। अरे ना जे सुन रहा है, ना जे सुन रहा है, ना कोनो साहब नहीं सुन रहा, कोऊ नहीं सुन रहा। साहब नहीं अब सुन सका। बे साहब कहाँ चले गए? गाड़ी में से कागज निकालबे गए बे। तो साहब हमें बचा लो साहब, आप बचा लो, हम तो आप ही से कहे, आप ही से विनती विनय कर रहे हैं साहब, हमने नहीं मारो, भगवान कसम हमने नहीं मारो। अब तो देखो जो रिपोर्ट आ गई है, वही के अनुसार हुई है सब। रिपोर्ट में जो बताओ, जो तो लिखो जहर खा के ऐसी खवा देत का कौन होंगे कि जहर खा के मरी, उन्हें अपने हाथन भी तो खाओ हुज्जे जहर, जो तो लिखो नहीं है कि इनहीं ने खवाओ। अरे इनहीं ने खवाओ, उमें कैसे लिखो? यही ने खवाओ जान जान। हाँ, हमने जे लिख के आ गए हुज्जे कि जहर इनहीं ने खवाओ। समधी साहब तनक तुम भी तो सोचो जो बताओ। छाती पे बैठ के खुआई नहीं, जो छाती पे लुदवा जो कम नहीं है। तुम अपने हाथ से समधन साहब को खवा दे हो का जहर, अपना घर बर्बाद कर दे हो। भैया, इनकी राय है, तुम एक काम करो, हमें जेल ही में डाल दो साहब, चलो। हमारी क्या राय है, तुम अपने गुनाह तुम्हारी राय है, तुम चाहते ही नहीं है, तुम कहो सोचा ही नहीं रहे हमारे को धमकी। चलो। चलो साहब, पेशी का साहब हमारी, चलो। चिंता ना करिए, सब सुनने का जे है। तो भैया वीडियो कैसो लगो है हमें बताइयो कमेंट में। आप ही लोगन ने डिमांड करी थी कि इको अगलो भाग बनाओ, तो हमने अगलो भी बना दओ है। अब आपने अगर चैनल का सब्सक्राइब ना करो तो चैनल का सब्सक्राइब भी कर लियो। लगातार आपको ऐसी वीडियो मिलत रहें, बढ़िया बढ़िया कहानी मिलत रहें। जय राम जी की, जय बुंदेलखंड।